कहाँ जा रहे हो बेटा? हाँ? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है सबके हमारा अपन चैनल में। तो 31 दिसंबर के सुबह वाला ये वीडियो है। तो यहाँ देखा राघो मामा लाइस हे ओकर भांचा बर दुकान से खाए के मैगी, चॉकलेट ये सब ला रहिस। और सुबह यहाँ नाश्ता में बनात हे सुधा ब्रेड पकोड़ा। तो राघो ला पता है कि कल चले जाही दीदी मन बोल के, तो थोड़े से सैड भी होतिस और बाबू बर खाए वाए के ला देत रहिस। और ये सुबह हमन छत में चले गे रहेन, तो यहाँ बाबू मैं खात रहेन, बहुत ठंडी लगत रहिस। और ओकर बाद यहाँ अभिषेक भी गे रहिस, एमन गे रहिन, ये मम्मी और ओकर बुआ मन के साथ में गे रहिस, सोमनाथ गे रहिस। हाँ, तो वहाँ कैसे प्रसाद ला रहिस, तेला सब झन ला यहाँ देत रहिस, बांटत रहिस। सब एक ही जगह पे, हाँ, सब एक ही जगह पे। कौन मिठाई? वही अच्छा लगा। वो भी छांटत हे। ये भी बढ़िया है। ये रखा भाई, घी वाला, ये अच्छा, बढ़िया घी वाला। घी वाला। एक, वो लग जाई राघो, हाथ में देना, हाथ में देना रे। माँ मन रविवार के दिन रहिस, तो मार्केट से ला रहिस सब्जी, तो ये यहाँ बाबू मटर ला ला के बस खाए ही जात रहिस। तो यहाँ सब फैले रहिस, सब साग सब्जी मन ला रखत रहे डब्बा में डाल के। तो यहाँ बाबू के चलत रहिस मटर खवई। तो मैगी ला सुबह ला रहिस, मैं बोले शाम के बना दा, तो ये परेशान करत रहिस, शाम हो गइस मैगी बना बना बोल के। चार पैकेट ला रहिस, ये खिला रहिस। तो ओकर बाद यहाँ मैं बनात रहें, तो मैं भी डालहा बोलत रहिस यहाँ राघो हर। तो पानी ला कर दे रहिस मैं हर, पानी गरम होइस, ओकर बाद ये मैगी ला मैं डाल दे रहिस। और शाम के ना राशन सामान ला रहिस, तो माँ 5 किलो वाला एक सरफ लेथे माँ मन, तो उजाला के रहिस। और यहाँ देखा पाँच ठो प्लास्टिक के सेट मिले हे। ये तो वो है, उजाला है। लेकिन बढ़िया है सामान, देख ना, कितना अच्छा लगता है। और सारा पर चुड़ते दइया। टब है, एक तो बाल्टी। टब रहिस, बाल्टी रहिस, मग्गा और साबुन डब्बा और बैठे के रहिस एक ठो। पूरा पांच सेट में आ रहिस। और एक जो प्लास्टिक के जो वो रहिस ना, तेहर भी बहुत अच्छा रहिस, पतला नहीं रहिस। तो ये हर शाम टाइम के, तो ये हमर छोटे बहनी सुधा बनात रहिस मंचूरियन, पत्ता गोभी, ये सब कुछ कुछ घर में। तो कभी क्या है? एला मैं ह बनाए हूँ। तो वो मच्छर काटत हे तोर माथा में, मार ना। हाँ। और जब मैं पिछले गर्मी में मई में गे रहे ना, तो एला बना रहे, ये केक डब्बा के होइस, केक के डब्बा रहिस, तेकर में बना रहे, डेकोरेट करे रहे, तो अभिषेक के रूम में लगे हे यार। क्या है बेटा? टेस्टी। अरे राघो महासी ला का हो रहिस पता नहीं, वैसे मैगी ला तो खाए रहिस, एकरे शायद मंचूरियन ला नहीं खात रहिस, तो एकर वाला हिस्सा ला भी मैं अउ सुधा करके खा लेहन। तो ये शाम टाइम के वीडियो पैकिंग करत हो, सुबह तितलागढ़ के ट्रेन हे हमर, सुबह मतलब 1 तारीख, 1 जनवरी के निकलना है, तो सब जो पैकिंग करत हे। 9 दिन 10 दिन कैसे गुजर जाथे, मैं के पता ही नहीं चले, ऐसे लगथे कि अउ रह रहते। तो 31 दिसंबर के शाम के मतलब यहाँ नीचे में चाची मन सब झन, जितना झन ऊपर नीचे सब रथे, सब मिलके यहाँ नीचे में रितु मन सब यहाँ डेकोरेट करथे, डीजे निकाल लेथे, गाना वाना डांस करथे, 12 बजे रात तक ले करथे। तो यहाँ गुब्बारा फुला रही। खाना कहाँ है भाई? ये खाना। मम्मी दो। ये खाना। के नानी वंश बर रात के 10 बजे लड्डू बना रहिस मुर्रा के। और यह सुबह टाइम 1 जनवरी के वीडियो होय। सुबह हमर तितलागढ़ 6:50 में, तो अंधेरा रहिस तो मैं काकरो से नहीं मिले, ना चाची से, ना राघो माँ से, काकरो से नहीं। टाइम भी होथे बोलेन, काहे कि दो बार आए रहतिस भाई मोर, एक बार मोला छोड़िस, ओकर बाद अंशु और माँ जात रहिस, तो ओमन ला फिर लेके आना रहिस। तेकर बर भी मैं नहीं गेन, और राघो ला बिना मिले आएन तो मोला अच्छा भी नहीं लगत रहिस, और सोए रहिस तो मैं उठाएन भी नहीं सुबह टाइम में, कोई ला मिले नहीं। तो बाद में राघो बोलत रहिस नहीं मिल पाएन बोल के। और यहाँ घर पहुँचे के बाद ना बाबू भी राघो ला याद करिस, राघो मामा के पास जाना है, जाना है कहत रहिस, तब मोला लगिस कि एक बार मिल के और एमन दोनों ला मिला के आना रहिस बोल के। लेकिन एकदम सुबह रहिस ना, अंधेरा भी रहिस और उजाला नहीं हो रहिस, तेकर बर मैं सोचेन सोए हे तो रहन दे, नहीं उठाएन बोलेन और बिना मिले आ गए। और जैसे केक तो 12 बजे वैसे कट गे रहिस, लेकिन घर में आएन ओकर बाद भी हमन कम से कम 2 बजे तक जगे रहेन, अंशु, मैं, माँ और सुधा करके नहीं सो रहेन। और फिर सुबह 5 बजे भी उठ गेन, सिर्फ 3 घंटा ही सो रहेन। और बाबू भी बहुत ही ज़्यादा खुश रहिस। तो यहाँ माँ भी आ रहिस, लेकिन माँ हमारे साथ नहीं जाते, छोड़े आ रहिस स्टेशन पर। और बाबू तो इतना खुश रहिस ना कि तो सोए के नाम ही नहीं लेतिस। मुश्किल से सुलाएन तो 11 बजे सोए, एक तो दोपहर में सोए भी नहीं रहिस और दवा भी पिए रहिस, ओकर आँख एकदम छोटे छोटे हो जात रहिस सोए बर। दोनों के नींद भी पूरा नहीं हो रहिस। यहाँ ट्रेन में बैठे रहेन तो जमई आत रहिस। फिर ओकर बाद हमन बाबूजी से मिलेन झाराडीह स्टेशन में, वहाँ ड्यूटी करत रहिस तो मिलते गेन, वंश बर खाए वाए के कुछ कुछ ले दे रहिस। तो यहाँ मिलेन और देवांश भी मिलिस। हाँ, हाँ, पक्का। जा। इधर आ जा, इधर। इधर से देख, इधर से। तो हमन पहुँच गए रायगढ़ स्टेशन। सुबह 10:30 बजे पहुँच गए रहिस। अच्छा, ट्रेन ह चलत रहथे ना, तो जल्दी पहुँच जाथे। हम लोग का घर, हम लोग का घर। कहाँ है तेरा घर? कहाँ? कितना सुंदर है तेरा घर। हम लोग इसको काला कर लेते हैं, हाँ, बड़ा सुंदर। ऐसे करके काला कर लेते हैं। बड़ा सुंदर है ना? हाँ। हम इसको चीजी तो पहुँच गए यहाँ 5 बजे से उठ के आए रहेन, तो एकदम थकावट भी लगत रहिस। घर पहुँचे तो थोड़ा अच्छा भी लगिस। ओकर बाद कुछ कुछ ये सब सामान ला रहेन, कुछ कुछ रहिस, माँ दे रहिस, ते सब ला निकाल के रखत हे, नहा धो ले रहेन। और मैं ना कान्हन पेंडारी गे रहेन, तो वहाँ से तोता ला रहेन। और ये माँ ना वृंदावन से ला रहिस लड्डू गोपाल के कपड़ा मने, तो मोला दे रहिस। और ये ला मैं कान्हन पेंडारी गे रहेन, तो 20 रुपया के चार जोड़ी दे रहिस, तेला मैं लेके आ रहेन। तो यहाँ बाबू भी दिखात रहिस, खुश हो जात रहिस। और ऐसे सजाए बर हिलाएन, देखेन तो अच्छा लगिस। और माँ मन गे रहिस ना घूमे मथुरा, तो वहाँ के जो प्रसाद भी ला रहेन, तेला भी वंश रात के केक नहीं खा पा रहिस ना, तेला सुबह माँ डाल दे रहिस, तो यहाँ आके खाइस ओला। तो मोर ये जो ब्लॉग है यहीं तक के है, 2 दिन के है। और चैनल में पहली बार आए हो संगवारी, चैनल ला सब्सक्राइब कर दिया। धन्यवाद।